तवज्जो आहे तव्हांजी। साईं मोहम्मद कासिम मशहूरी रहमतुल्लाह अलैह के चयूं साईं बुजुर्ग रहिया ई कोन्हनि, ॿुध जो कमु ईंदव जेको यादि कंदो ॻाल्हि उनखे कमु ईंदी, जंहिं यादि न कई ॿाहिरि उनखे को दिमाग़ फेराए वञेसि ॾोही पाण असां ॿुधायो त बुजुर्ग फरमाइश अबा ॾे ख़बर दुकाननि ते हटनि ते, हट अखर पुराणो आहे सिंधी आहे, हट ते अटो मिले थो? फ़कीर चयो हाओ क़िबला अटो मिले पियो। पाण फरमायो अबा गेहूं मिले थो? जी हा साईं मिले थो। चए अबा ॾे ख़बर इहो अटो, इहो अन्न, इहो अनाज शुरू खां हुयो? चईसी हा हुयो। इहो अनाज अन्न आदम अलैहिस्सलाम जन्नत में वापरायो त वरी हेठि आया, अन्न त आहे न। पाण फरमायूं पोइ ॾे ख़बर अॼु बि अन्न हले पियो? छा से अन्न हले पियो? अबा चांवर चढ़ी, इहो बि त पुराणो आहे, साल साल थी विया, चांवर खोराक आहे अबा? जी हा साईं चांवर अबा आहिनि। अबा बाजरी जोवर आहे? जी हा। पाण फरमायो चरियो थियो? हा चरियो। हज़ारे साल थी विया, अन्न हले पियो, अनाज हले पियो, जोवर हले पई, बाजरी हले पई, सरसों हले पई, ये हर शइ हलनि थियूं, अटो मिले पियो, गेहूं मिले पियो, ऐं तूं चवीं थो त अल्लाह वारा ख़तम थी विया, जे अन्न मौजूद आहे, अन्न त ॿी शइ आहे, अल्लाह वारा तॾहिं बि हुया, क़यामत ताईं अल्लाह वारा हलंदा रहंदा। हैफ़ा तो अल्लाह वारनि खे अन्न अटे जहिड़ो बि कोन कयो, गेह जहिड़ो बि कोन कयो, मिर्चनि जहिड़ो बि, आलू बटालुनि जहिड़ो बि कोन सम्झो तो उन्हनि खे। हैफ़ा तो जे हालत चवीं पियो त अॼु बि हटनि ते उहे शयूं मिलनि पियूं, तोड़े जो हज़ारे साल गुज़री विया। मां मिसाल हटनि जो दुकाननि जो कोन थो ॾियां, पर ॻाल्हि तोखे सम्झ में ईंदी। अल्लाह वारनि जा आस्थाना तॾहिं खां हलनि पिया, अॼु बि अल्लाह वारनि जा आस्थाना खोलिया पिया। हलियो आहे हज़रत रोज़े घड़ी रबर जे दर ते, त मां तोखे ज़िक्र शरीफ़ जी लोली बि ॾेखारियां, क़ुरान पाक जी लोली बि ॿुधायां। हा हलियो आहे हज़रत छट वारे जी मज़ार पाक ते, उन रोज़े पाक ते। अचु त मां तोखे ॾेखारियां त हज़रत छट वारे मुफ्ती अब्दुल रहीम सिकंदर जहिड़ा मुरीद जवान आलिम पैदा करे उम्मत खे ॾिना, मुफ्ती मुहम्मद रहीम सिकंदर जहिड़ा आलिम ॾिना, हे जय्यद रब्बानी आलिम वेठा। हाओ अदा असां अहिड़नि पीरनि जा मुरीद आहियूं, ऐं फ़ख्र सां चऊं था, जॾहिं असां त लम तअल्लुक़ पंहिंजो कूड़े सां लॻायो ई कोन्हे, त असांखे परेशान थियण जी ज़रूरत ई कोन्हे। असांजो मुर्शिद बि सचो, असांजो नबी पाक सवा लख नबियुनि जो पगदार बि सचो, अहले सुन्नत जो अक़ीदो बि सचो।